हम चाहम अजय जी कि जो विधा के रउआ बतैनी हाँ खुद हमरा विधा के बारे में लिखे मालूम जो कि 16 विधा बा 16 विधा में से कुछ विधाएं मालूम बा। हम चाहम कि भोजपुरिया चर्चा के जितना भी दर्शक बा वो विधा के कुछ चीज़ हमने के बता देती तो बहुत मेहरबानी होती। देखिए शुरुआत बा सबसे पहले तो विधा के शुरुआत बा जिसे हमने के गीत संगीत के जहाँ भी बात होला तो आज चाहे गीत कनिक प्रकार के म्यूज़िक या कंपोज लोग कर रहा बा, लेकिन शुरुआत गीत के जहाँ होला विधा में हमने के गांव घर में माई बहन बेटी सब लोग बैठ करके आज शुरुआत देखिए विधा के एक देवी गीत से होला। आज सबसे पहले यही गीत गवाला आज भी गीत अमर बा। 50 साल पहले हमार दादी भी गावत रही, दादी के दादी भी गावत रही और आए वाला पीढ़ी भी ये चीज़ के गावता। ना जाने कब से ही गावल आवता, कब तक गवाई एक कोई ठिकाना आज तक। समुद्र के जिसे गहराई बा वही तरीका से हमारे भोजपुरी के विधा बा, एकरा के कोई आज तक था नहीं के पौले। देखिए सबसे पहले जब शुभ मंगल कार्य होला हमनी के गांव घर में, कुछ भी घर में कार्य हुई शुभ मंगल के, तो सबसे पहले माई बहन हमनी के गावल सन कि निमिया की दाढ़ी मैया अरे लावेली ही लोरबा हो कि अरे लावेली ही लोरबा की झूली रे झूली ना कि मैया गावेली गीतिया की झूली रे झूली ना कि सात बहिनी गावेली गीतिया की डुली रे डुली ना। ये गीत से हमने के शुरुआत होला विधा के। अब एकरा में शादी विवाह के गीत आ जाला, बहु से बा, मटकोड़ा बा, हल्दी के गीत बा, चुमावन के गीत बा। हम काटल चाहम अजय जी दर्शक के बता दी कि एक यह गीत के आज भी गावल जा रहा बा, लेकिन एकरा के मॉडिफाई कइल जा रहा बा। कुछ दिन पहले हमने के परमादरणीय भरत शर्मा जी के वो गीत आई रहल, एकरे के मॉडिफाई कइल बा। हम चाहम कि गीतिया के तनी फेंक दिहले थरी या बलम गइले झरी या पहुंचले कि ना मदन राय जी। हाँ सेम हमने के अपन कंपोजिंग अनेक प्रकार के बा जिसमें वहाँ के गोल रहे कि निमिया की दाढ़ी मैया, निमिया की दाढ़ी मैया लावेली झूलू हवा की झूली झूली ना मैया गावेली गीतिया की झूली झूली ना। कहे का मतलब ये बा भोजपुरी चर्चा के तमाम दर्शक के कि भोजपुरी हमने के आज भी वही बा, खाली शब्द से हमने के मार खाते नहीं जा, कहीं ना कहीं हमने के गौनई पर हमने के ध्यान देवे के पड़ी। भोजपुरी आज भी जिंदा बा। भोजपुरी के मेन राइटर का हमने के बहुत बड़ी कमी खल रहा बा। जो राइटर बाना वो अश्लील एगो हिट होके के वजह से, एगो अपने नाम के वजह से कहीं ना कहीं अश्लील के हमने के वो मुंह में ढकलाता नहीं जा। वो अश्लील का हमने के छिपावे की कोशिश कर जाओ, अश्लील के बचावल जाओ, हमने के अश्लील का हमने के अपना पीठ के पीछे धक्का मार दियो। अजय जी आवे वाला काल का हमने कुछ नया चीज़ मिली, कुछ बिल्कुल जनता पूछल चाहती है, जनता चाहती है कि कुछ बताई कि नया चीज़ का आप परोसता नहीं। बिल्कुल हम अपन जे भी हमारे भोजपुरिया चैनल जे भी हमारे भाई लोग, दर्शक लोग, चचा लोग, बाबू लोग, पप्पू लोग, जे भी छोट भाई भतीजा जे भी देख रहा बा, तो आप सबसे हम ये निहोरा कर रहा बानी, विनती कर रहा बानी कि बहुत जल्दी आप सबके बीच हम आ रहा बानी आप सबके लोग के बीच। और ऐसा भी बात नहीं है कि ई रुआ मत समझी कि क्या हम आज के चीज़ या आज के दौर के चीज़ हम रुआ के ना दे सकता नहीं, जी ना, बिल्कुल देव। और आज के दौर में जो रुआ चीज़ देखता नहीं ओकरा से भी हम अच्छा देवे के और आप सबके सुनावे के कैपेसिटी रखता नहीं। बस आपके आशीर्वाद और प्रेम प्यार बन रहे के चाहिए। बहुत जल्द आप सबके बीच हम एक नए रंग में और नए रूप में आप सबके बीच हम आ रहा बने। अजय पांडे जी एगो बहुत सुंदर जो कि तमाम हिंदुस्ताने ना कहाला, भोजपुरी समाज ना कहाला, पूरा वर्ल्ड लेवल पर एक घर घर तक पहुंच गई चैनल, वो शो रियलिटी शो जो कि बन के आए रहे महुआ चैनल पर सुर संग्राम, उनमें आप रुआ जजमेंट भी कैले बनी का, उससे आपके एक्सपीरियंस मिलल का, उससे आपके नॉलेज मिलल? देखिए सुर संग्राम में सीजन 3 रहे तो ये हमार सौभाग्य रहे कि चैनल ओह लायक हमारा के समझलस, चैनल के लोग समझल और हमारा के लोग बुलावल
और गेस्ट जज में गेस्ट जज के भी एक बहुत बड़ा ये होला। तो ओकरा में मालिनी जी के साथ है और कल्पना जी के साथ में हमारी सुर संग्राम में पहुँचल जे भी हमारे प्रतिभागी लड़का लोग रहे, सब लोग के कुछ न कुछ बतावे के मौका मिलल। और हमरा वो चीज़ से इहे लागल कि वो कार्यक्रम से एक बहुत बड़ा नौजवान पीढ़ी, नौजवान कलाकार जो हमनी के गांव में जेकर प्रतिभा छुप गईल बा, वो प्रतिभा के वजह से उभार करके ई चैनल महुआ चैनल के हम सत बार नमन कर रहल बानी, धन्यवाद दे रहल बानी कि वो गांव से, वो कस्बा से छुपल लड़का लोग के, प्रतिभा लड़का लोग के निकाल करके अब एक इतना बड़ा मंच पर, इतना बड़ा मतलब प्लेटफॉर्म पर ला करके चैनल खड़ा कैलस। वो चैनल के हम सत बार नमन करब। और ओकरा से एक्सपीरियंस इहे हमरा चूँकि देखे के मिलल कि हमार भोजपुरी जगत में प्रतिभा के कमी नहीं खे, बस अगर कमी बा तो वो चीज़ के केवल हमनी के तरासे के, एक खोज करके एक सही जगह पर लावे के, बस ये बहुत बड़ा एक एक्सपीरियंस मिलल। और ये हमार शुभकामना बा कि यही तरीका से हमनी के भोजपुरी समाज में बढ़ चढ़ के ऐसा चैनल आवसन जो चैनल से हमार छुपल प्रतिभा, हमार बिहार के भोजपुरी गाय वाला, यूपी के लोग जे माटी से विधा से जुड़ल बा, सबके एक अच्छा प्लेटफॉर्म मिले। हम शुभकामना दे रहल बने उस चैनल के। आज भोजपुरी के बात जब आई तो भोजपुरी यूपी और बिहार ना, भोजपुरी के 5 कंट्री में एकरा के बोलल जाला। कई कंट्री में जो कि मान्यता एकरा के मिल चुकल बा भोजपुरी भाषा के, जो कि संविधान में, लेकिन एगो हमने हिंदुस्तान ऐसा एगो जगह बा जो कि आज तक भोजपुरी के अष्टवें सूची में शामिल कल गई। बहुत बहुत धन्यवाद अजय पांडे जी। हम चलते चलते अजय पांडे जी एगो गीत और आपके बहुत चर्चित भई रहे, शीशा चमकावेलू। हमको घड़ी बहुत छोट रही जा, पढ़ाई करत रही जा, वो घड़ी हमके गीत ही गावत रही जा, कहीं ना कहीं हमके लक्ष्य पे चढ़ा रहे। चाहे हम चलते चलते 2 लाइन रुआ जनता को सुना देती। तो शीशा चमकालू तो भले है, वो शीशा चमकालू रहे, बहुत सारा गीत रहे सन। एक और भी हमारा गीत रहे, कॉलेज के पीछे इंतजार करेलू तंतरा तंतरा रा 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 रा, कॉलेज के पीछे इंतजार करेलू, कॉलेज के पीछे इंतजार करेलू, अरे जाना तानी केकरा से प्यार करेलू, कॉलेज के पीछे इंतजार करेलू, जाना तानी केकरा से प्यार करेलू, निमन पढ़ाई पढ़त बारू गोरिया, छुट्टा हो के चरेलू यनेरिया, छुट्टा हो के चरेलू यनेरिया, कहत मुर्गा हलाल करेलू, कहत मुर्गा हलाल करेलू, अरे जाना तानी के केरा से प्यार करेलू, कॉलेज के पीछे इंतजार करेलू, तनी हेने सुन गोरी, मत कर बरा जोरी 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 जोरी, तनी हेने सुना गोरी मत कर बाला जोरी, तनी हेने सुना गोरी मत कर बाला, तोरा देहिया में डर नहीं खे करे करे करे, मार करे बिस्कार रे, हाय रे मार करे बेकार रे, हाय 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 मार करे बेकार रे, शीशा चमकावेलू तू छत के ऊपर से, शीशा चमकावेलू तू छत के ऊपर से, प्यार जब करे के बात बहरिया घर से, प्यार जब करे के बात बहरिया घर से, बड़ा निक लागेलू समीज सलवार में, एक पिस बाड़ू गोरी जिला जवार में, कि चल ताड़ू कार में कार में कार में, चल ताड़ू कार में कार में कार में, बड़ा निक लागेलू समीज सलवार में, एक पिस बाड़ू तो गौवा जवार में। धन्यवाद, प्रणाम। और हमारे जे भी भोजपुरिया चैनल जे भी हमारे श्रोता लोग देख रहा बा, हम अजय पांडे आप सबके आशीर्वाद लेवे खातिर हम इच्छा रखब कि यही तरीका से आप लोग के आशीर्वाद हमारा ऊपर बना रहे और हम
आप सबके बीच यही तरीका से बनल रहें और आप सबके सेवा करते रहें। बहुत जल्दी हम वेब कंपनी से एक आप सबके बीच होली हम गावे जा रहल बानी और बहुत जल्द आप सबके होली सुने के मिली। वो होली खातिर आप सबके आशीर्वाद के अपेक्षा रखब। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज। भोजपुरिया चर्चा।